जॾहिं उहे पी साहिब वटि था पैसा वठी अॻे पुलिस मुंहिंजो माल भी माराए वई ट्रेक्टर भी ख़तमु करे वई केतिरी वॾी मिलकत मुंहिंजी तबाह थी वई पर उहो भी रुपोश है, बख़्शपुर मूं उन वणिया खयां आहिनि उहो बि केस आहे ॿिया बि उन काफ़ी केस आहिनि पर सरयाम एस पी कलेक्शन सूधा घुमाए थो शहर में अगरि जे इहो इनसाफ़ आहे त इहा सिंध में झगड़ा वधनि था पिया एस पी साहिबु हुओ उहो वॾो इंसाफ़ वारो हुयो उहो हे सभिनी खे जहिड़ियनि खे सुले कराए सभिनी खे हिकु जहिड़ो ॾिसंदो हुयो पर हीउ जेको हिक, एस पी आहे शेख आहे बक़ायदे इहो जहिड़ा वधाए थो पियो पर मुंहिंजी मीडिया खे हिकु हिकिड़ा मीडिया वारा महिरबानी थियनि था पिया त एस पी ड्यूटी थो लारिहाए छॾींदो हीअं कंदो पर हक़ु सच मीडिया ॻाल्हि आहे करे जेके वॾा मीडिया वारा ऑफिसर आहिनि उन्हनि खे मुंहिंजी इहा रिक्वेस्ट आहे महिरबानी कयो खुदा इंसाफ़ ॻाल्हायो ए जे असां कूड़ा आहियूं त असांखे कूड़ो कयो जे पुलिस कूड़ी आहे त उन खे सरयाम कूड़ो कयो वञे इहे कूड़ा मुक़ाबिला इहे कूड़ियूं ॻाल्हियूं मीडिया ते न मीडिया वारनि खे बि वारन अपील आहे मुंहिंजी त जेका ॻाल्हि जी छा करनि हाणे मां वटि साबूत वीडियो पियो आहे ॿिए लाश मुंहिंजे हथ में जॾहिं मुंहिंजे हथ में पिया आहिनि खटनि ते बि पिया आहिनि छा त पुलिस खे मां हिकिड़ो लाश जेको आहे महिमान जो ॾिनो आहे वाक़ई उन हेठि धरती ते रखी उन जो वीडियो भरियो आहे त असां मुक़ाबिलो कयो आहे कहिड़ो मां धाड़ियल आहियां कहिड़ो क्रिमिनल आहियां अगरि जे इहो ई कमु हलंदो त हे बदनामी वधाइण चाहे थो खुदा राजो इन्साफ़ु कयो वञे या ग़लति रिपोट आहे इहा मां चवां थो कॾहिं बि इहो मेयर शर खे घुमाईंदो वरितो आहे एस पी अगरि जे अहिड़ी ॻाल्हि थी त इन में फ़साद वधी वेंदा